जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज हमन आ हवन वृंदावन हॉल और ये सेकंड बार ए मोर वृंदावन हॉल में आ। तो यहाँ महिला शक्ति समारोह के द्वारा महिला मन ला सम्मान करे जावत हवे संगवारी हो। तो चलो आप मन बने रहा हमर मन के साथ में हमर वीडियो में। और यहाँ बाहर बाहर से आ हवे संगवारी हो, कोई बस्तर, कोई कोंडागांव, कोई दुर्ग, कोई बिलासपुर, ऐसे आए हवे। तो जो हर एक जो महिला के जो सम्मान करे जाही वो हर एक क्षेत्र में उपलब्धि पाए गे हे। तो चलो अभी आगे चलथन संगवारी हो, आप मन ला हमन दिखाथन यहाँ के महिला शक्ति समारोह के सम्मान। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। नदी हे अपार इंद्रावती हा, पखारे तोर पैना, बाबू पाँव परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना। सोनहा धाने के रंग, लुगरा हरियर हे रंग, तोर बोली जैसे सुघर मैना। अचरा तो जय हो छत्तीसगढ़ मैया। आईबीसी न्यूज़ 24 से हवे संगवारी हो, यह एंकर हरे, जेकर सम्मान अभी करे जावत हवे महिला। तो यहाँ अभी महिला मन के सम्मान करे जावत हवे संगवारी हो। मैम खास हमारे आज के कार्यक्रम के लिए बिलासपुर से हमारे बीच में उपस्थित हुई हैं। सिल्वर प्ले बटन से मैम को सिल्वर प्ले बटन मिल चुका है, तो बहुत बहुत खुशी की बात है ये हम सभी के लिए, और मैम का सम्मान करके हमें भी गौरवान्वित महसूस हो रहा है। 1,20,000 यूट्यूब में फॉलोअर है मैम के। तालियां। संगवारी हो, यहाँ पास पूरा एदे महिला मन के सम्मान के लिए यहाँ पास बुलाए गए हे। पूरा बाहर बाहर से महिला आप मन ला हमन दिखावत हवन। देखो संगवारी हो, यहाँ पास पूरा एदे सम्मान करे जावत हे। अपनी कमियों को ना देखते हुए प्रयास करते रहना चाहिए और आगे बढ़ते रहना चाहिए। तो बिंदास बहुरानी दीदी भी यहाँ पहुँच रही है बस हमारी। सभ्यता के लिए जो कार्य कर रही हैं वंदना साहू जी, बहुत ही सराहनीय है। और मैं चाहूंगी मैम से कि वे एक बार आएं और हमारे छत्तीसगढ़ महतारी के लिए और हमारे छत्तीसगढ़ के जो युवा वर्ग है उसके लिए क्या अपने विचार रखें। सबसे पहली तो मैं हा तो लक्ष्य फाउंडेशन मोला बहुत बहुत धन्यवाद, आभार। और यहाँ बैठे मोर सियान मन ला सादर पैलगी जोहार करत हूँ। और आप जम्मो झन के चरण छू के मैं हा पायलगी पठोवत हूँ। और बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोला यहाँ बुलाए हो, सम्मानित करे हो, मोर लिए बहुत गर्व के बात है। अभी देखा, रायपुर ग्रामीण के विधायक जी मोतीलाल साहू जी यहाँ पहुँच चुके हैं संगवारी हो, महिला शक्ति सम्मान समारोह में। शॉल से स्वागत करें, अभिनंदन करें। एक बार जोरदार तालियां हमारे विधायक महोदय जी के लिए। गर्मी का सीजन आ गया है, तो सर अभी से हम आपको भेंट दे रहे हैं कि आने वाली सर्दियों में भी आप लक्ष्य वेलफेयर फाउंडेशन को याद रखें। अगर हम बहुत छोटे से छोटे कार्य को हम देखें, तो हम भी गांव में पले बढ़े हैं। संगवारी हो, देखा यहाँ पास पूरा लक्ष्य फाउंडेशन के जितना भी पूरा ग्रुप वाले मन यहाँ पास फोटो सेशन अभी चलत हे। यहाँ रायपुर ग्रामीण के विधायक जी पहुँचे हुए हैं संगवारी हो, माननीय श्री मोतीलाल साहू जी है। ये लक्ष्य फाउंडेशन के द्वारा आज महिला सम्मान का कार्यक्रम का आयोजन इस वृंदावन हॉल में रखा गया। देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का कहना है कि हमारे देश की आधी आबादी माताएं बहनों का और उनकी योगदान और भूमिका। और देखो, यहाँ पास पूरा महिला मन यहाँ पहुँचे हवय संगवारी हो, जो महिला सम्मान समारोह रखे गे हवय संजीव भाई, ओकर से भी आप मन ला हमन मिलाबो संगवारी हो। संगवारी हो, देखा, यहाँ पास डीएसपी स्पोर्ट्स टीचर हैं। पहुंच चुके हैं अब। मैम आए। छत्तीसगढ़ महतारी की। तो संगवारी हो, देखा, यहाँ पास हमन जतेक झन हवन, पूरा महिला समारोह में जितना भी यहाँ सम्मान करे गिस संगवारी हो, सबो झन यहाँ पास हवन हमन हा, और यहाँ पास डीएसपी मैम भी हवे। देखो, पूरा यहाँ पास हमर एक परिवार हवन संगवारी हो, बहुत झने हवन और बहुत अच्छा लगिस हवय यहाँ आके। और संजू भाई ला बहुत बहुत धन्यवाद जो हमन ला सम्मान करिस हवय ओकर लिए। हम बहुत तहे दिल से बधाई देथों संजू ला और बहुत